कली आज रहुआ लोगन के एगो स्पेशल गेस्ट से हम मिलवावत तानी। का नाम बाटे बबली, जेकरा के ऑर्डर कइले बानी एमएस धन से। नयका नयका ऐप निकलल बाटे, एकर हेडमास्टर हमें बानी। देख ली रहुआ लोगन के खरीदे कोई नु तो हमरा से कह दे। खोपड़िया खोल के एमे पानी रखम नु तो पानी रहुआ लोगन के फ्रेश फ्रेश मिली, वो 24 घंटा। ई बाल्टी खाली रहुआ लोगन के एमएस धने पे मिली। तो होशियारी मत करम, लेवे कोई तो हमरे से पूछे। का डिब्बो बहुत बड़का बाटे, मेरे रहुआ बैठ सके। आई बाप रे बाप, बड़का चोट लाग गइल रे। परिनु बिजोड़ गिरइल। कोनो चिंता करे के बात नहीं के, हम ठीक बानी। ओके पता नहीं के कि डिबुआ हमें तुरले बानी, जाता नहीं छुपा के रख देवे, बोल देम कि हम नहीं खी जानत। हम जाता नहीं खी लेके बैठ जाए ना तो कोनो जे देखलक हमरा के ओकरा संगे तब बस बोल दिए सन कि हमें तुरले बानी। ते खीर खा के हम निकल गईनी पापड़ लावे कि अभी तक तो कोनो के नजर नहीं खे पड़ल डिबुआ पे। गोरा के बढ़िया से बैठा के आ खूब बढ़िया से पापड़ खिया देनी, ताकि बाद में अगर पता चली भी नु कि हम तुरले बानी तो ना डांट। बचपन के दिन याद आ गया तो सोचनी चलो तनी आज याद ताजा ताजा कर दे। रोटी नू